চ্যানেল ব্লগ দা ফার্স্ট। আপ লোগো কো আচ্ছা লাগে ভাই তো হমারে চ্যানেল কো কমেন্ট করে, লাইক করে, শেয়ার করে, শেয়ার করনা ভুলে মত। अच्छा से अच्छा देखे भाई लोग, आप लोगों को इतना नकचीर दिखाता हूँ भाई लोग, आप लोग बोलोगे कितना लंबा था, कितना नीचे आ गया भाई। क्या बोलते भाई लोग, आई चीज से चला देखे थी।